काळ में पालण नहीं बांधे, सगो भलो न होय, नित री साती रांधे। पिता भलो न होय, राख ले कन्या कंवारी। पुत्र भलो न होय, वो सीख ले सोरी के जारी। पुत्री भली न होय, पीर में शणगार सजावे। पत्नी भली न होय, पति पहला भोजन पावे। ठाकर भलो न जारा, और लोफर भलो न सोर रखवाळो। लोभी भलो न मिंत, वो निर्धन भलो न साळो। जवाई भलो न सासरे, जिणरो घटे कायदो। बेताल कहे सुणो नर विक्रम, तो इतरा में नहीं फायदो। कवि बड़ी सुंदर रचना लिखे कि वोरो भलो न होय, काळ में पालण नहीं बांधे, और सगो भलो न होय, नित री साती। वोरो के हेठ ने काळ पड़े ने उधार नहीं दे सके, वो हेठ नहीं बांधे। अने वो हगो ही कम कम रो दिन उगे ने रोज हगी जी राम राम, राम राम मेल दे बाड़ माथे। वोरो भलो न होय, काळ में पालण नहीं बांधे, और सगो भलो न होय, नित री साती रांधे। पिता भलो न होय, राख ले कन्या कंवारी, अने पुत्र भलो न होय, सीख ले सोरी के जारी। वो बाप ही काई काम रो, बेटी परणावण जोग वे परणावे नी, और वो बेटो काई काम रो, सोरी जारी रो धंधो हीक जावे ने सवाई सिंह जी रोज ओळपो लेन आवे। अरे। हैं? जद के पुत्री भली न होय, पीर में शणगार सजावे, अरे पत्नी भली न होय, पति पहला भोजन पावे। कि वा बेटी काई काम री, पीर में शणगार करे, और वा पतिव्रता स्त्री केड़ी, पति पहला भोजन करे ने पंचकौड़ नी करे तो वा मिन्नी रो जमारो पावे। अरे। लुगाई तो पतिव्रता ही सही है। करकसा लुगाई वे तो मिनख रे जीणो पर हुकम सवाई सिंह जी दूर। क्योंकि महात्मा लिख्यो, करकसा नार घर में हाळो, अन खेत अळगो अन पग में भाळो, अन रेण अंधारी ने बळद काळो, अन ओ दुख तो टाळे कोई द्वारको वाळो। क्योंकि घर में लुगाई करकसा वे अन घर में राख दे हाळे ने, तो एक री जगह दो जणा हो जावे, मिनख रे जीणो बड़ो हराम है। अन ते दिनों के में रात अंधारी वे सवाई सिंह जी, अन बळदियो काळो वे न परो गमे नी, अंधारी रात वे न बळद काळो वे, काळी रात वे न काळो बळद वे, जोन लावणो हाथ री बात कोई। पग में भाळो परो निकळे न खेत अळगो वे, तो ही मिनख रे करकसा नार घर में हाळो, खेत अळगो, पग में भाळो, अन रेण अंधारी ने बळद काळो, अन ओ दुख तो टाळे कोई मोतियों वाळो। वाळो। लूखो धान माथे ऋण घरे करकसा नार, अरे पगों पाळो हालणो, ए है नरक रा व्यवहार। ते जणो मरसो न होगरो लेन बेन गेट माथे मोंगते आळो आवे। अन लुगाई वे कबार जा, तो ही मिनख रे जीणो बड़ो हराम हो जा। आए, जदी महात्मा लिखे, ठाडो धान ऊनो घी न घरे अपसरा नार, और तरकी माथे हालणो, ए है सरग रा व्यवहार। व्यवहार। धान री कोई कमी नी वे, घरे धीणो घणी वे, अन लुगाई हपूत वे तो हरग अठी है, बीजो हरग कठी कोनी। अन बीजो हमणे बूढ़िया ही कही गया, के मोरो पासो मिस कॉल ही आयो कोनी भाई, अठे हरग है। हरग है तो अठे ही जे। अन तरुण सागर जी महाराज तो लिखे आपरी पुस्तक रे मों कि अगर हरग सावतो वे तो थने कठे फिरणी जरूरत कोनी। कोनी। आंख में राख शर्म, जबान राख नरम, और उके में जेब राख गरम, अन दिल में राख मरम। तो सरग आप ऑटोमेटिक को पगों हाल थारे घरे आए, थने कठे जावा री जरूरत कोनी। जणो के ठाडो धान ऊनो घी घरे अपसरा नार, और तरकी माथे हालणो, ए है सरग रा द्वार। व्यवहार। अन कबार जा लुगाई वे उणा लखण केड़ा वे। अरे। मायो बायो नाराज हो जो मत हो। क्योंकि आगू तापे सड़ी भी आए जण के बेटी री भाई। के साले दन भर साल दीसती डाकण दीसे। अरे वा रोंदे धान कुधान पीसणो मोटो पीसे। हमें आधुनिक समय में, मॉडर्न समय में तो सखियों घणी होवेगी। पहला मायो बायो घटियों फेरती जको पीणो पिए जको सवाई सिंह जी केड़ो पिए? मोटो। मोटो पिए ने मोटे आटे रा होगरा केड़ा केड़ा। जगह जगह तेड़ो आवे री। बीजो कई नी करे। होगरे तेड़ आवे, जबोन रो आंगळ देन पास तेड़ मिला दे। रोंदे धान कुधान पीसणो मोटो पीसे, और दळिये री दो फाट थूक देन रोटी होंदे, और नहीं गागरे घेर, नहीं कोसली रे कस बोंधे, और उगाड़ो राखे ओजरो आडो नींदे पल्लो, और गिरधर के कविराय एड़ी रोंडू तो रंडवो भलो। भलो। पछे तो नी परणीजोड़ो ठीक है, पण सोई सिंह जी हंसो, एड़ी बात नी है। लुगाई टाळ घर री सुंदरता नी वे। और कवि लिखियो है, सुस बिन सूनी रैण, ज्ञान बिन हिरदा सूना, बिन पूत परिवार पात, बिन तरवर सूना, बिन महंत मठ सूना, नृप बिन नगरी सूनी, बिन दंत गज सूना, हंस बिन सरवर सूना, अरे घटा सूनी बे दामणी, कवि गंग कहे सुण शाह अकबर, घर सूना बिन कामणी। कामणी। लुगाई टाळ तो जीवन ही अधूरो है। पढ़िया लिखिया जको ठा, इंग्लिश में कहे, wife is knife, wife is knife, she cuts our life और but not without wife life। जिंदगी भी अधूरी वे लुगाई टाळ। अन लुगाई रे धके तो भगवान ने नमणो पड़ियो कि हर कोई जोड़े हाथ कामण आगे अनवी कैसा, हर कोई जोड़े हाथ कामण आगे अनवी कैसा। अरे उठे निमिया तिलोकी नाथ, राधा आगे राजिया। भगवान ने नमणो पड़ियो। पण हमें को मोबाइल वाली बाबा सुविधा घणी होगी। जको बस माथे उतरो ने, जरा मोबाइल लगाओ, हेलो, के वा लुगाई उठावे फोन, के हेलो, के मारे हाथे कैलाश जी, सवाई सिंह जी, दो जणा मेहमान है। जको होगरा बीजा बणा, सब्जी बीजी बणा राखजे। जणो वो पासी में मोबाइल में आवाज के, हेलो, इस नंबर पे ये सुविधा उपलब्ध नहीं है। कठी होटल में जीम ना। हाँ, जद के है, पुत्री भली न होय पीर में शणगार सजावे, अरे पत्नी भली न होय पति पहला भोजन पावे, ठाकर भलो न जारा गांव धणी वे। खेत रे दोळी बाड़ क्यां रू करो? अरे, रुखाळे हारू। अने बाड़ ही खेत ने खाणो हरू कर दे तो उणी रुखवाळी कुण करे? कोई नहीं करे। हैं, खेत रुखाळी बाड़ करे न बाड़ खेत ने खाय, अरे राजा डंडे रेत ने पछे कठे पुगाण ने जाय। जणो के ठाकर भलो न जारा, लोफर भलो न सोर रखवाळो। लोफर आदमी वे न उणे थे चौकीदार राखो, वो कड़ी चौकीदारी करी? हैं, लोफर भलो न सोर रखवाळो, अरे लोभी भलो न मिंत। एड़ो लोभी कहूं काम रो, कदी रिपियो रो खर्चो नहीं करे। जय हो। हैं, लोभी भलो न मिंत, निर्धन भलो नी साळो। हाव टूटोड़ो हाळो ही कहूं काम रो, कदी ओढ़णी रो काम नहीं पड़े। अरे। हैं, जमाई भलो न सासरे, जिणरो घटे है कायदो। अरे बेताल कहे सुणो नर विक्रम, इतरो में नहीं है फायदो। आ शिवपुरी जी बाप जी वाह। गृहिणी भेटी पीर में, पिया बसे परदेस। और गृहिणी भेटी पीर में रे, पिया बसे परदेस। खान पान सभी त्यागिया रे, खान पान सभी त्यागिया, त्यागा वस्त्र भेष पिया जी। नींदड़ली रे। जागूं तो नहीं रे भूतन आवे नींदड़ली, नींदड़ली, नींदड़ली। जागूं तो नहीं रे दरदी ने दया नहीं आई, गयो है वरे लगा। बेदर्दी ने दया नहीं आई, गयो है वरे लगा। गयो तो शरण में राखसूं रे। अध विष बीच चखाय पिया जी। ऊभी सरवर तीर। नैना में टपके नीर पिया जी। नैना ढलके नीर पिया जी। ऊभी सरवर तीर। ये रूप स्वरूप पिया। आपरो रे। जोर री प्रेणियां ने रूप स्वरूप पिया आपरो, आपरो। जोर री प्रेणियां ने रत्नो दासी आपरी है। दया हमारी देख पिया जी। दया हमारी देख पिया जी। पिया जी। ऊभी सरवर तीर। नैणां में टपके नीर पिया जी। नैणां टपके नीर पिया जी। ऊभी हूँ सरवर तीर। रीत कीनी पिया आपसे रे। वरजे।